ये वीडियो एक काल्पनिक वीडियो हरय, एमा आप मन के कोनो भी प्रकार के दिल ला ठेस पहुंचाना नहीं है, केवल आप मन के मनोरंजन में बनाए गए है। तो वीडियो शुरू करे से पहले लाइक, सब्सक्राइब कर दो और शुरू कर दो। खेल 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 छत्तीसगढ़। चल बे, तोर सानी पड़े। ये देख, खेल। देखबे बे, अभी पूरा मार है, ले ना, ले ना, तो ठीक है ना, यही दाम देबे रे, देखबे रे, यही देखबे। तो भाई चल, हमार सतनाम के पूजा कर लेथन, है चल ना भाई, चल सतनामी भाई, चल पूजा करथन यार, चल। बोल गुरु घासीदास बाबा की जय। घासीदास बाबा की जय। अबे वो तो सतनामी मन सन मिले, वो पूजा पाठ करत हे, वो दिन में मारे बदला लेना हे, चल। बासी चटनी के खवैया या वो, गोदी खंती के फेंकैया या ना। चलो भाई, गोभी खाओ यार, खाना। खाना खाबे? हाँ। मैं तोर बर आना था ना। ले यार, चलो दोनों ही थाली में खाबो यार। ले चल तो खा। ले चल। देख तो क्या, सतनामी से में भात खावा तो एक एक ठन खाई नहीं। चल ओकर बाप ला बताथन। गुलमोहर सही मल्लू भाई गोरी। काका, काका, काका। के बेटा, का हो गए, काबर हाफत हवे? अगर तो टुरा हे, सतनामी सन घूमत हे। हाँ। वो तो ओतके ओकर सन जूठा काठा खावत हे। साले तो छुआ छू दिमो करके खा दे रे। कहाँ रात साले फोन लगा दे। चल भाई, चल, जल्दी चल, जल्दी चल, हमर घर खीर बनाथे, खाए मजा आ जाही। अरे यार, मोला खीर बहुत पसंद है यार। सही में? सही में यार, चल, चल चल, चल। ये तो हमारे का। हाँ यार, बजत हे। हेलो, कहाँ से रे? हाँ, हाँ बाबू, का होगे गो? एती आ, जल्दी कर। अई, घर आओ जल्दी। पहले घर में आ। ठीक है, ले भाई, घर ले आत हों यार, मोर बाबू बुलात यार। ले ठीक है, जल्दी आवे, ठीक है? हाँ भाई, हाँ, जल्दी आ, जल्दी, खीर में व्यवस्था हाँ, हाँ, ठीक है। जल्दी आ भाई, जल्दी आ। बाबू, बाबू, का होगे, का होगे गो? कहाँ से रे? तो सतनामी तो का बता, कुहा खात पे हंस रे? देखो, इसने घूमे चल रहे हो। अरे, हमर समाज के, साहू समाज के तानी अध्यक्ष है, साले हमर डांट पर जी हमला रे। तो का मतलब, तो घूमे फिरे से तोला जाए से? काबर खास होकर खा? अब वो दोस्त साथ चल रहे हो, इसलिए खाओ पीओ। अरे, वैसे नहीं चले बाबू, हमर समाज में डांट पड़ गई। थोड़ा सोच समझ के काम कर, हाँ, आते पर बाहर गए हैं। चूतिया नहीं तो, उसके बाद वो टुरा सन तोला घूमना फिरना नहीं है। सोता घर में रहना है तोला अंदर, कहीं घूमना फिरना नहीं है। चल जा घर में। कैसन टाइम हो गया मोर संगी, आतेच नहीं है, आवत हूँ किसे, अब्बड़ टाइम हो गया, आतेच नहीं है। एक काम करता हूँ, ओकर बर ओकर घरे में लग जाता हूँ, खीर ला खा ली बेचारा, उसने करा यार। नैना तोर समुंदर भरे पीरित की। संगी, ए संगी कहाँ जी? ए संगी, काका मोर संगी कहाँ है गा? आए? संगी कहाँ है? वो घर में है बेटा, घर में है। ये तो कर खीर लाऊंगा। देख बेटा, हमन तो सतनामी घर के नहीं खान गा। जुआ मानथन बाबू, हमर समाज के मन ह डाड़ बोड़ी ले लेथे गा, जानथे ते, छुआछूत हे कहिके। का काका, तुमन छुआछूत ला धर के बैठे का, पुराना ख्याल लगा, आधुनिक युग में देखन का, सब शिक्षित हो गए। का करबे बेटा, ओसने हमन के जमाना चलत आवत रे। अब देखा छुआ काका, मानत मानत। छुआछूत झन माना गा, सब समाज बराबर हन गा, सब झन मिलजुल के रहिबो तब बनही गा। हाँ, हाँ। ये जमाना में कोनो छुआछूत नहीं गा, सब झन समाज के हरन, हाँ। सब झन मिलजुल के रहिना है। हाँ। ठीक है काका? ठीक है भाई। हाँ, ये थोड़ा, ये सब यार, नहीं माना। काका, ये खेत ना गो, कहाँ रखे थे सतनामी, उतनामी बात में अब्बड़ लपेटथे मन हा। देख काका, अब तोला सोचना है, अगर ते सियान होथस, ते जानबे कैसे करना है, का करना है। मैं तो अपन बात ला बता दे, सब शिक्षित है ना, सब ला समाज ला एक साथ जुड़ के रहिना है। तो देख काका, ते का करबे तेला, मोला रखबे कि खेदबे? नहीं बेटा, ते बने कहात हस, काबर खेदबो रे भाई, सब मिलजुल के रहिबोन। मैं ये टूरा मन के भड़कावा म आ गेंव बाबू, काला बताओं मैं, हैं? तेकरे मन के सब चक्कर में। चलो भागो बे सारे हो। राम राम। राम राम, जय जोहार, संगवारी हो। तो संगवारी हो, हमर वीडियो कैसे लागिस हे, कमेंट करके कमेंट करके जरूर बताहू। और संगवारी हो, गलती होइस हे ओला क्षमा करहू, काबर कि अलवा जलवा बनाथन संगी हो। तो बताओ कैसे लागिस हे, लाइक कर दो, चैनल में नवा हव, चैनल ला सब्सक्राइब कर दो। हमर काका कुछ बोलना चाहते हैं, चल बोल कर। सब जना जुल मिल के रहना है संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मनखे मनखे हे एके बरोबर, गुरु के बानी हे कतका सुघर।